अगर आप भी चाहते हैं DRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना मदारपुर कतहनो देता इनका के गाड़ी, पीछे पड़ल बाटे लेके पिचकारी। कतहनो देता इनका के गाड़ी, पीछे पड़ल बाटे लेके पिचकारी। तो हर सारी कतहनो देता इनका के गाड़ी, पीछे पड़ल बाटे लेके पिचकारी। कतहनो देबू तू हमारा के गाड़ी, माने बना भौजी रंग बसाया साड़ी। मदारपुर नखवाला चोखले के बानी हम नखवाला चोखले के बानी हम फगुआ के हवा लागल बानी पगल। हर साल देवरू करेला तू सही हो, हर साल देवरू करेला तू सही। भाई तोहर गइल बाटे रोहन बिगारी। कतहनो देबू तू हमारा के गाड़ी, माने बना भौजी रंग बसाया साड़ी। कतहनो देता इनका के गाड़ी, पीछे पड़ल बाटे लेके पिचकारी। मदारपुर राहुल नायक आके तू समझाव, राहुल नायक आके तू समझाव। संजीत देवरवा के तू ही मनाव। अच्छे लाल प्यारे रहो तारे साथ में हो, अच्छे लाल प्यारे रहो तारे साथ में। होली में सूचना कोइले बाजारी। कतहनो देता इनका के गाड़ी, पीछे पड़ल बाटे लेके पिचकारी। कतहनो देबू तू हमारा के गाड़ी, माने बना भौजी रंग बसाया साड़ी। देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार।